अस्सलाम वालेकुम नि दोस्तों संगत अजीज़ान हाजिर मोहम्मद ज़ायदानी गो नोके आवाज़ा दर यूट्यूब चैनल इंशाल्लाह मोरद पसंद शुमा करार की व अतमन लाइक कमेंट बेहोश मगी मंगुशिंगा पांदले गोश पे दरगा लोगाले जोर करते आखिर जमान दोस्त शमंता गाफिले मोहब्बत नामाते सोता मनी जिंदगी बेवफा दोस्ती वे बूतगे ता मतलबी गोश पे दरदास्ताननी दिल अरमाननी बल्कि तो सरपद बयैशी दिल दरदाननी सापिन दिल मोय बता बदल को गो नफरता शत्ता गिलकनिन दोस्त या शवती किस्मता रोच यग्नि मुमकन गम दिला गुमकन सिस्तगिन तारान दिल तो पुती दस्तों कने मारा मद गम दुनिया बेजार मकन शजिंदा अर्ची गुशती मर्जी पगत मलर जिंदिला लानत बिताएनी दिल आई दोस्ती या तबिल आना कंगोता वफा आना इंतिश के मंजिल द्रोगतन दाती कसम इश्क बुदर दो गम खामोश बुतिश के चिराग कुर्ते गुमन बासितम दिल चिंका खता कुर्ते चूं वत्रा तबा कुर्ते चूं शुरू दोस्ती ते बुद कुश वत्रा से जामद है यक रोचे मन राग वजीदिस्तुं तरा दिल बरी होते कब्बे दिला वशबु मनी जिंदगी माशाल्लाह पता ज़िबादा ता उसने त्रा खुदा अर्ची गुशी कमता बुरते मनी तो दिला चमते स्याओ खुमार लुटते सोरे ननार दुलपते तारो तारन बुरते शमन ओशो सार जद गुमन यक अंदगे कब दिला लरजगे गुश्त मन खुदा जानदार चुने बंदगे आशौरा कम नहीं आने बिना गम नहीं दस बे दस गो मंगर दी ना देगा मातम नहीं तो नेरा चौंकनी चौं दिलेगा पांगुशी चौंगुशी ना दिल बरातरा दिल मेरा दई शो तो नुश्ता तो न दे गुश्तों दिले पसंद है बुरतगे तमनी दिला दिल शेदा बूती रंग है दोस्तारी तो नी बये खुशनी जिंदगी कने रोचो शब यक जागो मन अर्जनी अमरा बये गुश के मबायत ब्रहीम बांधत रा जवाब दई गिद मनिया नंबर आदे पत पैगाम दई बूतों राधक पाकिस्तान इश्तों हमें मजलिसा बारे बांध छे गुशी छे जवाब दन मना आशक वस पम्मन साले गुगरे वग बदनाले दुआ कर तो ने खुदा दन्ना जवाब जवाने इंतजार मुचरो चमन ती नया पैगाम पमन ना उम्मीद नी दिल शायद नाराज बू शमन रोश तो हम ज़्यानु बू शाम माजानु बू शदोस्ता सोचे नहीं गम दिल तालानु बू आतो मी शब गम फिक्र सोचो मातम दोस्त कुजा खुशाल कदीम यादा कप गोते फिक्रो गमा पर चम्माने वा अंचों के मनसार कर तुम दिस्तों कम कम रोश दरा दो मिशबूता खत्म तीन याद पैगाम सनम पत्ता इंतजार तुम तो कुजा गश्ते बेगम मोर मनी बाजन खराब दिल मनी चोन इंतजार नदिस्ते वड़े गम रंगीन इश्क़ ज़रा ना गुमाम पया में याद लिख के तत् सलाम याद सोच कर तुम के वह तगुश द्वार मिसकाले दिंदात गुश्ता माती यारो मन दिलती करारो मन तातुन दिलाती दस्ता गोता वफादारो मन मंगुश्तो ना दिल बरा वादा बेकंगो मना ताखिर उम्रावती इच्छन बतौजता वादा कसम को गो मन गुश की यार भी पम्मन अर्चे गुशी जमान गे नाराज नबी आशमन शेगप्पा से साले गोस चोन जवानिन वक्त यद गितर वक्तानी सोजार वगनी दीदार का अर्दुमा खुशालतन श दुनिया बियालतन नदाश्त गम दिला खुशी बेसावतन कम कम नी दोस्त बू बदल
گل شد شمع خوشی و گل میرے کم و درد با چونکو گومنی ازل ہر وقت نیمونا کو بس بان جورا کو پگوانڈنگ پیسرا چٹ آنا دلونا کو انگا من دوست داشتو نے جانو جی گوشتو نے ہر چی گوشے تو بگوشے نا پغت سے زامد ہے یک سال گوستا میں وڑے گب نداشتنی اثر کم کم وطرا دور کو دیر پا دیر داتور آخر پکا دا جواب میرے گدان کو خراب گوشت گترا نلوٹی وطرا مد تو عذاب داری منو کے یارے زندنی رشتہ دارے دلانی پسند بوتا آنت پیسہ دارے گوشتو نے جانو جگر دے تچونے نبر دل شت ناراض نین مکا منا تا دل ترک کرد بلاگنی نمبر آدم داد غم جمرا شد گا سوچے نبوت اشتمانا تانکا من انتن یا بوتن گوش کا رسوا بوتن نوا درد عاشقی شدر دان تبا بوتن آرس وطی مقصدا خنجر جد بنی دلا خوشنگو یارا وطی من پنے دا تبا امی جان پرواہ مکن تو وطرا سزا مکن اللہ مزن پادشاہ تو شاہی گلا مکن عیشت منی کہانی برباد بونی جوانی شاہی وفا ندیستن منم شنی دل سستو